अरे, घोड़े को चाबुक मारो तो बिजली हो जाएगी। और इतनी सुंदर आरू और काजल की डांस देखे ना, जो जोरदार ताली ना बजाए ना, उनकी कोमल कोमल हाथों में खुजली हो जाएगी, उनकी कोमल कोमल हाथों में खुजली हो जाएगी। तो देख ले रहा भैया, कोन कोन ला खुजली करवाना हे? एक माना, जेन ला खुजली करवाना हे, ओमन मत बजाओ, जेन ला नहीं करवाना, ओमन बिंदास ताली बजाओ। आवाज के आमंत्रण के साथ इस पावन मंच से सादर सादर विदाई। आरू काजल राजनांदगांव। लीजिए, जोरदार ताली बजाएंगे हमारे कलाकारों के लिए। ए चुरचुटिया फटाका मन ला देखथों, चार भाटा के, त मोला भारी टेंशन आथे, भगवान कसम। मैं आज जतिक जान के आए हूँ ना, 8 बजे पहुंचे मैं चार भाटा में। इहाँ अउ आ गे हँव, तुमन पहचानथो कि नहीं पहचानो, नहीं जानव दादा। मैं तुंहर गांव दू तीन घांव आ गे हूँ। भले मोर चेहरा ल नहीं देखत हो या नहीं पहचानत हो, समझ नहीं आत हो, तो अलग बात हे। तुंहर गांव तीसरइया बार हे मोर। ए लइका मन ल लेथो, चुरचुटिया फटाका मन ल लेथो, हमर गांव के नान नान लइका के याद आ जाथे। हमर गांव के नान चुन अइसने लइका, अउ ओकर माँ के नाम रहय का? शारदा। हमर गांव के नान चुन लइका, ओकर माँ के नाम रहय शारदा। वो लइका के नाम से ओकर माँ शारदा इतना परेशान रहय, इतना परेशान रहय, इतना परेशान रहय, तेकर कोई सीमा नहीं रहय। ओकर माँ शारदा परेशान रहत रहय वो लइका के नाम से। हमर गांव दुकानदार घलोक भारी परेशान रहय। तब वो लइका अपन माँ ल का कहय जानथो? का कहय वो? वो लइका अपन माँ ल का कहय जानथो? हे मैया शारदे, मुलचंद सितार दे, रुपया पैसा नइ हे दाई, कोनो तो उधार दे। त हमर गांव के दुकानदार का कहय जानथो? हे भगवान, हम तुमको फरियाद करते हैं, हे भगवान, हम तुमको फरियाद करते हैं कि मत भेजो उधारी वाले, वो हमें बर्बाद करते हैं। वाकई में ना, पहिली जमाना के लइका मन श्रवण कुमार असन रहय, प्रभु श्री रामचंद्र जी असन रहय, लेकिन अभी के लइका मन तो संगवारी हो, पूरा फिल्मी दुनिया में जियत हे। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के का कहय? कइसे कुछु नहीं बोलो जी? पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। अभी के लइका मन सुबह सुबह उठ के कथे, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम। पहिली के दाई ददा मन ला मिलत रहय संताप। का मिलत रहय? पहिली के दाई ददा मन ला मिलत रहय संताप, अउ अभी के नान नान चुरचुटिया फटाका मन सुबह सुबह खोल के देखथे व्हाट्सएप, सुबह सुबह खोल के देखथे व्हाट्सएप। जो एक दिन इसने मंच संचालन में जावत रहेंव कांकेर डहर, मस्त एक झन पंडित जी एक ठन भजन गात रहय, अउ वो पंडित जी का कहत रहय जानथो? अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। वो पंडित जी के आवाज ला सुन के मैं ओकर तीर में गेंव, पंडित जी ल केहेंव, कस पंडित जी, तैं कइसन गाना गाथस? त पंडित जी कहय, अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मैं पंडित जी ल तीर में जाके केहेंव, पंडित जी, आजकल वइसन के जमाना नइ हे। त पंडित जी कहय, सिन्हा जी, तिही बता दे। मैं पंडित जी ल केहेंव, अरे भारत का बच्चा बच्चा फ्री फायर खेलेगा। त फ्री फायर व्री फायर नइ खेलना हे। माता भगवती के चरण कमल में आप जम्मो झन सकलाए हो, माता भगवती के जस ला गाना हे, अपन जीवन ला सफल बनाना हे। अउ मोर बंदही ये महाराष्ट्र वाले भैया मन बर जोरदार ताली बजाना हे, जोरदार ताली बजाना।